मेरा नाम करमजीत है जी। मैनू अस्थमे की प्रॉब्लम सी 3-4 साल तो तकरीबन मैं फेसबुक ते डॉक्टर शारदा जी नूं वेख्या। मैं इत्थों दवाई खाधी तकरीबन 3-4 महीने हो गए। मैं हुण बिल्कुल ठीक हाँ जी। पहला मैनू आम दवाई लैंदी सीगी, जिहड़ा पंप इनहेलर वगैरह लग्या होया सीगा। हुण मेरा पंप बिल्कुल छुट गया जी। तकरीबन हुण मैं बिल्कुल ठीक हाँ जी। मैं डॉक्टर शारदा बहुत बहुत धन्नवाद है जी।